गदगदा जाही वो। चंपा। हाँ दीदी। तोर भांटो रायपुर गे कहेंव ना? हाँ। रायपुर ले घर में आ गे हे गो। आई भांटो आ गे। अइसन खउवा। आई। अइसन खजरी लाने हे चंपा। हाँ दीदी। दूसरा मन तो झोरा म धरथे गो। आई। तोर भांटो बोरा म लानिस वो। हाँ। एक बोरा खजरी चंपा। हाँ दीदी। मोर आघू म मड़ा दिस बहिनी। आई। कति खातेंव या? हाँ या। खात भर ले खाएंव, खब ले तोर सुरता आगे। मैं कथंव, ये दई, मोर बहिनी गाँव में रथे दई, मोर बहिनी ला मैं बला के लेहूँ, दूनों बहिनी मन बैठ लेबो, अउ मन बर घर बलाए बर आहूँ चंपा। आई बने करे दीदी, यहाँ से वो, जाहूँ दन महूँ गप्पा गप मिठाई खाहूँ दीदी। चंपा। हाँ। आधा बोरा ल मैं खा डरेंव गो। आई। हाँ, अउ आधा बोरा तोर बर रखेंव दाई। खात भर ले खाहूँ दीदी, नहीं खा सकों त मास्टर खाही वो। त अभी मास्टर घर में नहीं हे वो। आई, भांटो ला का दीदी रायपुर ले वो? हाँ, रायपुर ले से तीन जोड़ बरोबर गोगल लाने हे। आई। अच्छा ठीक है, ये लाइट वाले, रात वाले, हाँ दीदी। दिन वाले अलग, दोपहर वाले अलग, समय समय में लगाती हूँ बहन चश्मा। आई, त एक ठन ला महूँ ल देबे तो। दे देहूँ दाई सेकंड हैंड ला। त? हाँ, दे देहूँ। भीतरी में हावे दीदी। त वहू चल कह ले लेता यार। ऐ सुनत हस मास्टर? का हो गे? ऐ सरपंच दीदी आए वो। त भीतरी में बला न वो। ऐ आथे। ऐ आवत हँव मास्टर, आवत हँव। हाँ, हाँ, हाँ। ले खड़े हो। खड़े छो। खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। ज्यादा मत लमो, कनिहा लौजत हे। गजब दिन में मौका लगाए भाई। सुनत हो मास्टर? हाँ। आदमी ला समय पड़थे तब आना जाना पड़थे कथे ना। हाँ, हाँ, हाँ। हमर का सरपंच ह रायपुर गिस हे जानत हो? हल्का फुल्का आवाज मिले रहिसे। हाँ, रायपुर ले घर में आ गे हे मास्टर। हाँ। अउ वहाँ हे ओतिक बेले मार कुर्सी में खा के बैठे मास्टर। अब एके झन त साढ़ू ह बैठे छोहिर भाई। अब ओकर सन कोनो गोठियइया, हाँ। न बतरइया, अउ मैं ह गोठियाहूँ बतरहूँ त मोर तो चूल्हा फूंकई धरथे मास्टर। फूंकते छबे देख नित गफला जबे ज्यादा आफत हो जाही। मैं कथों दाई, मास्टर के बुता काम नहीं हे, हाँ। त मास्टर ला बला के ले आथों दाई, दूनों साढ़ू बैठ लिही, हाँ। दुखन सुखन गोठिया लिही, हाँ। अउ एक आध कप चाय पी के बलाए बर आहूँ मास्टर। अरे बड़ सुग्घर के गोठ हरे। ए मास्टरिन। आई काय वो? साढ़ू रायपुर ले आ गे हे कथे। हाँ वो, भांटो आ गे थे रायपुर ले, मार मिठाई ला कथे वो। तब विचार में। हई, त खाए बर नहीं जाबो, बलाए बर आए त। त कते कते मिठाई ल देखाबे? हई, त मैं का मिठाई ला, त मैं का जानों? मैं हा जलबेली भर खाथों। हई, हाँ। त मैं जलेबी ल खा लेबे, बाकी मैं खाहूँ। ऐसे? चल। चल। सरपंच, बला के लाने हो जी। हाँ, मैं बखरी डाल के चूल्हा में आगी बारत हूँ दाई, मैं लसका का तोर मरई के मारे। 15 दिन हो गे वो, रात दिन मरई के। हाँ, आई बाबा तो भाटो। सब बने बने हो? हाँ। अरे ते मोर का पाँव परथस? अरे तोर जैसन सारी ला तो सारी कहे बर शर्म लगथे। तोर सगा चेहरा नहीं देखे, नाक ला ऊंचा करके पाँव परथस। आई, कस बिखर से भाटो। ए, सोच समझ के बात कर। ये नहीं तोर मास्टर दारू में पीने खाने वाले। आहा, ते बस सही बस के भाटो। शरीफा न रबो। आई? अगर मैं दारू मावा पीता हूँ, खाता हूँ, तो गाँव वाले मन सरपंच बना दिन का। आई, कस के भाटो, अंदर या तो तुम्हारे पलंग में बैठ के तुम्हारे शरीफा। नौकरी वाले के। एकरे कारण घरों घर बैठे बर जाथे, चारी निंदा सगुनी कम करथे। तुम्हारा मास्टरनी ला संभाल के रखो, नहीं तो फिर मास्टर की नौकरी ना, एक आवेदन के काम है, गांव से आप मन के सस्पेंड करो, बता दो। महोदय जी, आपका बात गलत। हमर यहाँ मास्टरिन अइसन गंदा काम नहीं कर सके। अतने ईमानदार हे मास्टरिन हा। तो जी। ठीक है मास्टर, ये मेरे खड़े रहो। ए समझे? अउ मोर पारी आगे का वो? अउ मैं तो उरक देखे के दम दम ले बैठे हूँ। काय? काय मोर जोड़ी? काय मोर हस्बैंड? काय? तोला कुछ नहीं लगे रे, बेशरम पड़ गया हस। आई त का कुछ लगी, काबर मैं बेशरम पर हूँ, काय बोल ना? कब आ रहिस मास्टरिन घर में? का बोल के घर की बर्बादी करे मास्टर ला सुना? तुम्हारा इशारा मैं नहीं समझती क्या? हैं? मेरे को घर में बुलाओगे और हरदी जैसे कुचलोगे? एकर कते डहन जाबे? हाँ? ये कहाँ लगे? ये कहाँ लगे? ये कहाँ लगे हे? मुड़ भसरा कचार देहूँ, पट्ट ले गिरबे, प्राण छूट जाही। कट, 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 कट कराथे। जावत हस का वो? बाय सरपंच। मास्टर। हाँ। तुमन सरपंच के कहना नहीं मानत हो? नहीं मानों भाई। तुमन गुरुवार के दिन राजनांदगांव गे प्रशिक्षण में। हाँ। उही दिन मास्टर हमर घर बैठे बर आइस हे मास्टर। मोर भग्गू बेटा मोर मया दुलार ले करमसंडी हत्यारिन देखतिस हे मास्टर। आई, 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 आई। कैसे मोला मिठाई खवाय ल बलाय, कैसे मोला घर निकाल दे? खाबे बहिना, खाबे, धीरज धर ना वो। हाय। तोला काबर लकर धकर हो गे हे? त लाना त वो, बिने हो गे। त मंजन गुड़ाखू घर डरे से वो। नहीं। त राम राम के बेरा तैसने असादी खाना खाबे वो। आई। पहली बरस कोलगेट घास ले दाई, मुंह कान ला धो ले, मस्त फ्रेश हो जा, सोफा सेट में बैठ जा, आधा बोरा मिठाई तोर बर मैं भेजत हूँ मैं हा। सुनत हो मास्टर? हाँ। ये हत्यारिन के कहना में आके मास्टर, मोर हीरा जसन बेटा ला, मोर करेजा के टुकड़ा लाल ला, मैं मार के घर ले निकाल देंव मास्टर। वाह महोदय जी, भग्गू बेटा ला घर ले मारपीट के निकाल देव। मास्टर। लइका छोटे से बड़े होइस, सज्ञान होइस, पढ़िस लिखिस, अपन किस्मत के नौकरी में लग गे, तेन लइका ल मार के निकाल देव। सुनत हो मास्टर? हाँ। वो बात ह तो वतका के, संग में वो बटवा तो धर के आ रहिस हे, 15,000 रुपया घलो मांगिस हे ठगरी हा। संग में बटवा टूरा मंगलू नाती। मंगलू ला। अब 15-15 हजार पैसा घलो मांग के ले गे। महोदय जी, मास्टरिन ले बात के पूरा पूरा साबित नहीं करिहौं, तब तक के मोरो आत्मा जो है शांति नहीं मिल पड़े। सुनत हो महतारी हो, इही मन हरे छत्तीसगढ़ के नारी। अउ ये मन दोनों झन पाट के बहिनी हरे। इकर तिरिया चरित्तर ला तुमन देखे ल मिलत हे। अरे नारी हो ना, त तुहर दोनों बहिनी जैसे, तुहर दोनों बहिनी जैसे ला तो चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। ये बात के पूरा पूरा साबित करूं तब मोर आत्मा जो है शांति मिलही। मास्टर। हाँ। चुचकार घुरियार के पूछू ना, अउ ज्यादा नहीं तो नाश्ता पानी करवा के पूछना। अउ अगर कोई अदल बदल करिस ना, सीधा मैं जात हूँ तरिया नहाए बर, सीधा मोर करा फोन लगाना। मैं घर ले टंगिया धर के आहूं अउ तीन गोदा काटहूं ये हत्यारी ला। काटबे, काटबे, लेकिन तोरो चाल में तो कीरा परे हे। त तोरे घर के सानी मोला पेरे हे। अपन ला सुधारना नहीं हे, मोला कीरा परे हे कथे। ले भला कतिक सुधार देखथों। ए मास्टरिन। आई काय वो? आई खा डरेस वो जलेबी वो? हाँ। आई? खाएंव, खाएंव। त मोर बर नी बचाएस वो? का का मिठाई लाय रहिस ते? बाँचे हे। बाँचे त देना त वो। कुछ क्षण के लिए तोर बर विशेष बाँचे हे। कुछ के रखे तइसे लागथे थैली में। आई, देना वो। रहा तो देहूँ ते। आई? धीरज धर। सुन तो। का होगे? एक ठन बड़ा खुशी के बात मिलिस मोला वो। काय खुशी के बात हो? लेकिन मोर मन में दुखी लगत हे। आई? हाँ। तोला का दुख पर गे? दुख पर गे हे? ते हा ये बता रे मोला। हाँ। ते हा काकर घर कब बैठे ल गे रहे? आई, ते मोला कब निकलन देथस वो, ते मैं काकरो घर बैठे बर जाहूँ? वैसे तो ते हा काकरो घर बैठे ल नहीं जाय, तेला मैं जानत हूँ। अब का पूछे के बात हे? हाँ। चल घर जाबो। रहा ले ले, कुआं हे, गड्ढा में गिर जाबो। आई, त दूसरा घर हे रे वो। लेकिन तोर दीदी ह कहत रहिस हे। आई, दीदी कहत रहिस हे? त? हाँ, दीदी लबारी मारथे, लबारी मारथे। त ओकर बात पता कस हो? तोर दीदी ह? हाँ, लबारी मारत रहिस हो। तोर दीदी लबारी नहीं मारे रे दुष्ट। लबारी तैं हर मारत हस। तें हा फोकटे फोकट इल्जाम मत लगाव। इल्जाम नहीं लगांव, हकीकत बात हरे। शिक्षक के नारी होथस रे दुष्टन, घरों घर जाते ज्ञान के रास्ता बतातेस, मार्गदर्शन देतेस, ते तेरी निंदा म डूबेस। तोर कोख ले पैदा करे रहितेस तब जानते कि लइका के मया दुलार ह का चीज होथे तेला। लेकिन तोर कोख में तो एक झन दीप जलइया नइ हे, त ते मया दुलार ल ते कहाँ जानबे? बने रे हत्यारिन, अउ दूसरा के घर में ते जाके बिगाड़ ला दूसरा दुष्टिन। आई, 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 आई। ये दई। खड़ी हो रे। ये दई, आगी आगे वो। ये दई, मन नहीं बचाय तइसे लगथे दाई। अधिक पान गलती रबे तेला कोन बचाही? राठा खात हे, टूटत हे मच्छर का। हाँ, अब टूटत नहीं हे, तोर मन दिमाग खराब होगे, वइसे उठत हे। घुरघुरहा में छर्रा नहीं तो दूसरा घर नान के मैं बेइज्जती करत हस। का बहिनी माथा सो? चल भीतरी मा बे, चल ना, चल, चल, चल। मन नहीं बचाय तइसे लगथे दाई। ते चिखली गांव में ते बाहरी बांध के भगा, तोर सकल नहीं होना। ले देखे वो बड़े दाई, तोर दमांद हवो, मैं कइसे माथे दिला है? छोरा बघल अपने थे मार गिजी गिजी हंसत हस। कइसे बेटी के मया नहीं हो? हई, तो दमांदेच के मया हो? हई, तो हूँ कइसन महतारी हे तई? हाँ, बेटी मन काम नहीं देखा हुआ है, भरल बांधी दमांद आके। काबर भारा नी बांधबो? तोर महतारी घलो वइसने होही तोरे किसम के ना, तब तोरे डाहर ले गोठियाही रे हत्यारिन, अउ सही मार्गदर्शन वाला होही ना, तब मोर डाहर ले गोठियाही। ले वो, बने हे, मास्टर हे, खाबे गदर्रा कहत रेहेस वो, पोरसत हे गदर्रा, देखत हे? खा ले नी जानत हे त पोरसाबे, अउ का करबे? जाथों मैं छला, तोर मुख ला नहीं देखों। मोर मुख ला मत देखना रे। हाँ, मैं रहे बर नहीं हों घर में वो 1 मिनट नहीं। अरे, तहूँ ल मैं राखे नहीं मरत हों। हाँ, 1 मिनट नहीं तोर घर में। 1 मिनट, 1 सेकंड नहीं होना। आई? हाँ। इला कथे, एक घर के गोड़िन, एक घर के गोड़िन अउ बिहाता टोकल छोड़ी। मास्टरिन, शिक्षित के बाई होथस। बोले के तजुर्बा नहीं हे तोला। ओए। तोला कोन बनाथे मैं देखथों। कतको बनैया, कतको बनैया चिखली में। कतको बनैया? तोला कोन बनाथे? तोर चाल में कीरा परे हे। ओए। त तोला बनाही कोन? पाँव हे त पनही के अंकाल नहीं। आहा, ये पाँव हे त पनही के अंकाल नहीं हे। रहा तो काकर पनही के अंकाल परे हे मैं देखथों। ले ना देखथों कोन बनाने वाला। ए कहत होही वो चार आँखी में छर्रा हा। हाँ। मोला देख के आय कहिके, मैं का नौकरी देख के आहों। आज बात समझ में पड़िस हे। सुनत हो गा भैया हो, ये मोला देख के नहीं आय हे, ये मोर नौकरी देख के आय हे। तभे तोला नौकरी के पैसा चाबत हे, तभे तोला गली गली कुदावत हे रे दुष्टी। ए चिखली गाँव से निकल। जाथों, जाथों मैं छर्रा, तोर मुख नहीं देखों। ले जा ना। हाँ, जाथों, जाथों। ओली म लइका, गली म डौका, छाट नमा के डौका बनाहूँ वो। तोला कोन बनाथे, काकर घर ला अउ उजार के जाबे रे? आइए तो लेके भैया। अउ जी बनाही ना, तेकरे से छुटकारा लेहूँ मैं, हाँ। चल गा भैया, राम के धुन, चल, चल, अरे, राम के बच्चा, तुमला मजाक उठे। कइसे लागिस? चर्रस ले लागिस। कतक रे पिरात हे? कनिहा पिरात हे राजा। सूजी लगाओं? झंडू बाम लगा दियो। बने संभल के रहे रहा। दरद ह मारिस। इधर आ। ते भग्गू बेटा के निकाला कइसे करे तेला बता। सुनथस मास्टर। हाँ। ते दल्लीराजहरा मीटिंग में गे रेहेस मास्टर। गे रहेंव, गे रहेंव। त मैं सरपंच दीदी घर बइठे बर गे रहेंव मास्टर। बढ़िया करे बहिनी हरे, आय ले लगथे, जाय ले लगथे। त दूनो महतारी बेटा के मया दुलार ला नइ देख सकेंव मास्टर। तोर आँखी ह फूट टूट गे रे दुष्टिन। अउ रुपया कहाँ हे? 10,000 रुपया परवा म खोंचे रहेंव, दियार खा दिस मास्टर। 10,000 पैसा ला दियार खा दिस? पैसा ला दियार नइ खाय रे हत्यारिन। तोला कही तोला। तोर संग में कोन रिहिस रे? मंगलू नाती। ओ नानचुन बठवा टूरा। तोला शरम आना चाहिए। छोटे से लइका के बहकावा में दूसरा के घर ला जाके ते बिगाड़ कर दे। ओ बठवा टूरा ल ते जियत धर के ला अउ सरपंच के शरण में ते जाके माफी ला मांग रे दुष्टिन। ए रे मंगलू, कहाँ हस टूरा? ए रे बठवा। चुप! तोर मुंह म आंखी लगे रे। तोर आंखी गंद के छपाय पर। कोन डोकरी दाई? नहीं, तोर बाबा आय। ते काबर लुगरा पहिनथस तब बे? ते लगाहूं नहीं। डोकरी दाई। का होगे रे? काबर नंगत कांपते हो? का दुख ले बताओ रे मंगलू? बब्बा नंगत जोर जोर से जमइस का हो? वैसन बात नो री। त कैसन बात हे? भांटो रायपुर ले मिठाई लारिसी। त ते काबर चुचरतेस त वो? लालच के मारे खा परेंव, गला म अटक गे रे मंगलू। खाए बर तो हरही गरवा कस हो गे हो का? जानत हव बलाथे भांटो मिठाई खाए बर। भांटो ल खाए बलाथे। मिठाई खाए बर रे, भांटो बलाथे। अरे, मैं भांटो ल खाथे का कहत रहेंव। डोकरी दाई। हाँ। इकरा चुप्पे खड़े रहबे ना। हाँ। कहाँचो मत जाबे, नहीं त चिखली में बड़ कुकुर हे।